पेक पेक हो गइस हे, थोड़ा से अंदर में पोचकिस हे। प्लास्टिक हरे भुंजा जाही, मैं तोप दे रहे हूँ। ये ह पताल तको एकदम अल्लर हो गए हे, त अब वो भाजी ल डार दूँ। एक कढ़ाई हो गए हे लाल भाजी, अउ मैं बनात हवं लाल भाजी की रेसिपी। ओहो, झन पूछ, इतना सुख में है जतना ते तोर मइके में नहीं रहे। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं मुकुंद नेताम। मोला बताते हुए बहुत ज़्यादा खुशी होथे कि आज मोला मिले पनिशमेंट, वो भी का पनिशमेंट, येला जाने बर आप मन ला देखे लगही पूरा व्लॉग ला, वो भी एंड तक। एंड तक काला देखहू यार, लेकिन मैं बता देथंव का पनिशमेंट मिले हे, काबर कि माँ अउ धारनी मन करवात हे रखिया, काबर बड़ी बनाए बर। तो खाना बना चुके संगवारी हो ये भात ला, तो भात बन गए, तो साग ला बनाए के पनिशमेंट मोला मिले हे। अउ देख सकथो, अतना सारा आवश्यक सामग्री काट कुटी के दे दे हावे, काबर कि आज बनाते हैं सब्जी ला, ऐसे कहे हे, त मैं बनाहूँ सब्जी ला, वो भी पहली बार, कैसे बनही कैसे नहीं जानूँ, लेकिन पूछ पूछ के बताहूँ। पहली काला डालना है रे? मिर्चा। मिर्चा के फोरन देना है, अउ? गोंदली। ओकर बाद गोंदली डालहूँ। पताल। पताल, ओकर बाद? भाजी ला। ओकर बाद भाजी। हाँ, पचाकी तब नून डालबे, एकदम खार हो जाएगी। ठीक, ठीक। तो नमस्कार, मतलब तो संगवारी हो, बने रहो हमर व्लॉग में। कैसे बनाथों झटपट में लाल भाजी के साग ला, बताहू कैसे लागही ते, मतलब ऐसे ट्राई तहू मन करो, खा के बताहू, अउ कैसे लगही मोर बनाए वाला रेसिपी के सब्जी, मतलब मोर बनाए वाला विधि। मतलब मोर तो नहीं हूँ, लेकिन धारनी बता, लेकिन अब मैं बनात हूँ तो मतलब मोर बनाए वाला विधि हरे सब्जी के। तो बताहू कि कैसे लगही ये लाल भाजी, इतना सारा हवे, अउ ये प्याज हे इतना सारा, और ये का बोलथे लाल मिर्चा सूखा वाला, अउ ये टमाटर हे इतना सारा। अउ फाइनली आगी जल चुके हे संगवारी हो, ओकर बाद मैं बनात हवं लाल भाजी के पूरा सब्जी ला। तो संगवारी हो, तेल ला डालना है। कितना सारा डालूंगा रे तेल? सब्जी अनुसार डालबे तेल ला। सब्जी अनुसार। मोला तो उतना ज्यादा पता नहीं है संगवारी हो, काबर की है। हाँ, बना रहे हवो। तो मोला उतना पता नहीं, नॉलेज नहीं है कि कैसे कैसे डालना है, लेकिन मोर हिसाब से डाल देहूँ तेल ला इतना सारा। प्याज ला, ए नोनी ह ओहेल कहाथे, मिर्ची डाले ल कहाथे। त आप मन ला अभी तेल ह डाले हूँ संगवारी हो, तो तेल ह आने वाला है जस्ट। तो आप मन ला दिखात हूँ कौन ला, ओ मन ला काय करत हे, बरी करवा, मतलब रखिया ल करवा। भाई मैं बरी च कहि डरथों यार, कब मोर लैंग्वेज सुधारी कोई मतलब नहीं है। बोलत कुछ अलग रथों लेकिन कुछ अलग बोल डरथों, बहुत बिगड़थे मोर से। अउ ये दे माँ हा रखिया के बीजा ल बीनत हे ना वो। शरीर खपट्टा खपट्टा करो रहे तोर पापा। ठिकाना नहीं परे ओकर। ये तो बड़े बड़े, ये तो रखिया पाग असन हो गया हवे। टीवी देखो रे, नहीं आही तहन के कैसने दबा चलाथे हे ला करो नहीं रे। सबके इकट्ठन बहाना रथे। अउ धारनी फिलहाल करवत हे। मोर बहाना नहीं रहे। कुछ भी काम करथों संगवारी हो, पूरा मन से करथों। त तेकर से मोर पैसा मिलथे, तबे बरी ह खराब हो जाथे। हाँ, तब बादर पानी भी तेकर से करथिस ना। अउ के ठन हवे? एक, दो, तीन, चार ठन काटे हो ना रखिया। तो फिलहाल चार रखिया कट चुके हे। अउ मोला चिल्लावत हे, ते अपन सब्जी ला देख। सब्जी ला बनावत हो संगवारी हो। ये दे लाल भाजी के साग, बताहू कैसे लगही तेला। तेल आ गए रे, काला डालो रे। हाँ, मिर्चा डाल चुके हवो। ओकर बाद काला डालना है? करिया होही त कि लाल? भला कि पूछ पूछ के बनात हूँ संगवारी, लेकिन बनात तो हूँ कम से कम। अउ नहीं रहतिस त मैं हा पूछ लेते हूँ, नहीं रहतिस त मोर टाइप के बनाते हूँ, काबर कि जैसे भी बन जाए, काबर कि हमन जैसे भी बन जाए संगवारी हो खा लेथन। लेकिन माँ मन जब बनाथे अउ बिगड़ जाथे नहीं, तो इतना टेंशन लगथे कि पूछ मत। अउ ते खुद बनाबे, अउ कतको बिगड़े रहे, ओला ते खाबे इतना मन से नहीं झन पूछ, ऐसे लगथे कि मैं सबसे अच्छा ही बनाहूँ सब्जी। सच में, सच में तो माँ इसने तो लगथे वो। हाँ, शिमला मिर्चा के याद मत दिला भाई। अरे यार, मैं पहली बार ना आप लोगों को बता रहा हूँ कि मैं ना एक बार ना शिमला मिर्ची का रेसिपी शेयर कर रहा था इन लोगों के पास, नोनी लोगों के पास। तो मैं ओमन ला बतात रहे हूँ कि शिमला मिर्ची ऐसे बनाओ, ऐसे कहिके। और सब्जी बनात बनात मोला लग गे 2 घंटा, और 2 घंटा में भी शिमला मिर्ची चुरिस नहीं साला ह यार। इतना टेंशन लगे, इतना हंसे, इतना हंसे मन ह, का बना हंसे से की। और शिमला मिर्ची पूरा कच्चा की कच्चा रहे, लेकिन कैसे इतना चुरों, इतना चुरों, लेकिन चुरा ही नहीं। और कम से कम चुर जाती तो कम से कम 2 घंटा पका हों, तब मोर तो वो बात रही जाती इसकी, ऐसे बने, कम से कम बनाए तो रहे। लेकिन वो साला के आलू चटनी भर लखा ना, शिमला मिर्ची पूरा फेंका गे। तो संगवारी हो, ये हा जब तक सुनहरा कलर होही ना, मतलब भूरा भूरा जरे सही दिखी ना प्याज हा, तब काला डारहूँ पताल ला। हाँ, एकदम नहीं जरोना है। हाँ, तो उसने होही तहन मैं हा टमाटर ला डालहूँ। चलो, तब तक मैं हा फिर उका मन कर जा जाता हूँ। देख, मोर प्याज ह भुंजा जाथे, लेकिन तुमन अभी एक ठन रक्षण नहीं करो हो। ये तो करो, देखा। ओहो। करो एक डर में वहाँ साग रांधा तो दे। मिक्सी, अगर तुमन मिक्सी बना दे तो नहीं, तो माल इतना मेहनत करनी पड़तीस। कौन बनाई है? मेहनत करत करत मस्त पकावत है। कतका सुख में राखो। ओहो, झन पूछ। इतना सुख में है, जितना ते तोर मइके में नहीं गए। फिर भी माल इतना तकलीफ होथे कि झन पूछ। नवा, नवा। झन पूछ दाई, बस का करूँ? भारी सुख हो, सुख के मारे काय करबे? खेतो झन जा कथे, तभो में जात हूँ। वहाँ ढेंकी में धान कुटत तेकर ले समझ जाई। यहाँ तोला मिल पिसा, का बोलथे, कुटवा कुटी के रांध के देथा रांधे बर, अउ वहाँ कूट के रांधत, तेकर ले समझ जाही। वो समय मुहा मिल नहीं रही बेटा, जैसे जैसे पानी गिरथे तैसे तैसे छाता ओढ़बे, अउ ते कबे पानी नहीं गिरा था, छाता ओढ़ ले कबे थोड़े बनही। तो वही, जितना सुविधा है उतना में खुश रहना सीखो, काबर कि बड़े खुश में रहबे, कहूँ खुश नहीं रह सके। हाँ, जिंदगी वो वाला खुशी सोचबे तो कभी खुशी नहीं है। जिंदगी भर मोर सब्जी जल जही भैया, प्याज ह। तुम्हार खुशी के मारे इतनी दुखी हो जाई, फिर शिमला मिर्ची बन जाई। चूल्हा में खाना बनाए के इतना मजा है संगवारी हो कि पूछो मत। अच्छा लगथे यार, काबर कि चूल्हा के सब्जी ह इतना स्वादिष्ट, इतना मिठाथे कि झन पूछ। काबर कि जेन मन खाथे शहर के मन ह, बहुत दिन बाद चूल्हा के खाना, वही मन ल पूछो, काबर कि हमन तो गांव वाले मन ह डेली खात रथन चूल्हा के। अउ गांव वाले मन शौक करथे कि काश हमरो घर गैस रहतिस त गैस म खातेन, कितना खुशबू आथे गैस में रांधथे सब्जी भात मन ह, ते मन ह। ऐसे कि सोचथे, मैं भी सोचों पहली हमर घर नहीं रहिस हे गैस त, अउ अब गैस वैस हो गए त ओमा तो रांधे ही दे, खाली पड़े हे, ये माढ़े हवे सोझे। गैस के खाना अनफिट, अनसूट ऐसे हो जाथे, ओमा मने नहीं आए। फिलहाल इसमें टमाटर ऐड कर देंगे और इसमें चम्मच चला देंगे दोस्तों। और ये रहा हमारा इतना सारा मसाला रेडी होने वाला है जस्ट। उसके बाद जिस लाल भाजी को हम लोग कुटी कुटी पौल लिए हैं, उसको हम लोग थोड़ा पानी को निकालने के लिए रख दिए थे बोर के। तो उसको हम लोग ये देखो ऐसे कर लिए हैं। अब इसको हम लोग उसमें ऐड करेंगे, फिर इतना स्वादिष्ट लाल भाजी सब्जी बन जाएगा ना कि आप लोग उंगली क्या उंगली पूरा खा लोगे, खा ही लोगे। अउ मोर आदत हे, लेकिन वो आदत कभू नहीं छूटे, काबर मैं गारी खाथों। ये दे, इतने ठोंक तो दे कर सकती, इतना गारी खाथों। कुछ भी बनाहूँ या तो खाना खाहूँ तो ऐसे ऐसे बसथे, या तो भात हे चम्मच में तो ऐसे ऐसे पीट डरथों। तेकर सेती माँ मोर इतना गारी देथे, इतना गारी देथे कि पूछ। हाँ, ये ह पताल तको एकदम अल्लर हो गए हे, त अब वो भाजी ल डार दूँ? है? हाँ, मतलब एकदम गले नहीं है भाई पताल हा। संगवारी हो, एती बर छुछू है ना, खुरबुर खुरबुर करत हवय। इतना मैं तो रात के सुते नहीं सकूँ, मैं छुछू से डर्रा जाथों। एके झन सुथों वाला घर में, वाला माँ मन सुते त, अउ अचानक से ऐसे लगथे कि कोई आवत हे, खुरबुर खुरबुर करत रथे त छुछू मन ह रथे, डर्रा जाथों। अउ माँ हाथ मुसवा साबुन ल एती लाने हवय। हाव। आ ना। साबुन, बाप रे। और जितेन आहे फिलहाल। तो दोस्तों, देख सकते हो, प्लास्टिक हरे भुंजा जाही, मैं तोप दे रहे हूँ। ओकरे तो डाल पर रहे हूँ। मैं का जानूँ कि इतना सारा हो गया वो एक कढ़ाई, ये तो बाप रे यार। गोपाल को कहा? हाँ, डाला ना। हाँ भाई। मोर रिचार्ज खत्म हो गया आज, मतलब अभी सिरे से। तो संगवारी हो, मैं फिलहाल एमा ऐड कर चुके हूँ, लाल भाजी ला डाल चुके हूँ। देख सकते हो, एक कढ़ाई हो गई है लाल भाजी, अउ मैं बनात हवं लाल भाजी की रेसिपी। त संगवारी हो, एदे भाजी ला मैं हा कढ़ाई में डाल डरे हूँ। अउ कैसे कैसे करथे उतना तो नहीं जानो, लेकिन पूछ पूछ के बनात हूँ। पूरा ये पेक पेक हो गई से, थोड़ा से अंदर में पोचकी से। स्वाद कैसे लगथे तेला? नमक अभी डालो धुन नहीं वो? नहीं पच के हवे। पचही तब डालहूँ। यही ला पैसा दे है? कौन ला? ये बुधारू ला। नहीं दे हूँ। तो मोर कना नहीं रहिस गा। पचकही गा मानत हूँ, लेकिन तो पाए के पूरा ये हो, बने बाहर आ गई लग। मैंने कहो हम नहीं, ये तो इसका ना। आगी तापे बर अपन देखत हे। बैठ तो हाँ। तो संगवारी हो, मैं बनात रहे हूँ लाल भाजी, तो ओकर आगे पापा टोक दिस, टोकिस तो मोर दिमाग टेंशन आगे। अब मैं आगे फिलहाल ये दे। नमक डाले हैं? बरी कोरोइया नहीं डाले हूँ, नहीं डाले हूँ। रुक ना ता, पचकन दे ता डाले की। मत डाल रे भैया, मोर स्वाद बिगड़ जाही पूरा। स्वाद बिगड़े तो नमक डाले नहीं है। बड़ा कन हे, तरफ ले डाल दे, तन खर हो जाए। नहीं, मैं खुद जानता हूँ, लाल भाजी एकदम एक कन हो जाथे करके। तो देख के डाल दो। अरे दासड़ा रे, अभी एक ठन भर ला कोरोए हावो, त एक सब ला करवत ले का रात भर हो जाही? रात बाकी है अभी संगवारी है। नहीं लागे। चार ठन, के ठन बाचे मा रखिया? अभी तो बाचे है अभी चार ठन। 500 डाले रहते, सब बन गए। 500 लेते तो सब हो जाते। ठीक, ठीक, ठीक। इतना सारा बीजा मन अंदर में रथे, मोला एक दाना मजा नहीं आई बीजा ह। वो बिजौरी बस कथे त ठीक लगथे। मेथी नहीं ओकर बर, नंबर लगथे मेथी डाल। तोरा हाथ ह गरहा दिखत जो खड़ा, हाँ, तो कैसे खड़ी मिर्चा और लहसुन कुचर दे, और में मिला दे। तो हवे ना, डाल दे। और एकर पेस्ट कई मस्त दिखत संगवारी हो, देख सकते हो, मैं हाँ नहीं छुओ। काबर कि मैं नमक अमक छुए हो ना, लेकिन नमक खोदर के दिखा सकता हूँ। दही नहीं करत मन। एकर वो बनथे माँ, मीठा वाला वो। रखिया पाग। रखिया पाग।